त संगी हो, देखा एक ठी प्रश्न ला, जो कि परीक्षा में पूछे गे रहिस हे, अउ पूछे गे रहिस हे कि गोबर गैस किसे कहते हैं, प्रकाश डालिए। त एक ठी बच्चा हा ओकर बड़ा प्यारा सा आंसर दिस, देख लेवा। जेमा ओहा लिखिस, जब भैंस हा पॉटी करथे यानी छिच्छी करथे, त ओ समय जो गैस निकलथे, ओही ला गोबर गैस कहिथे। अउ वो बच्चा हा वो चित्र में भैंस की एक फोटो के साथ साथ ओला पॉटी करत हुए पूरा एक ठे चित्र ला बना दिस। अउ संगे संग संगी हो, वो एक ठी टार्च घलाक बना दिस, जो ओमा एक ठी प्रकाश देत हावे, यानी कि प्रकाश डालत हावे। अउ देखा संगी हो, ये चित्र में ओह कतना बारीकी से हर चीज ला समझाए हावे। अउ ये बच्चा ह का एकदम विस्तार से समझाए हे कि उहाँ एक ठी भैंस खड़े हे अउ ओह गैस छोड़त हावे, ऊपर से टार्च के प्रकाश देत हे अउ गुरुजी ला समझाए बा ओह बकायदा भैंस के ऊपर भैंस। त संगी हो, ये चित्र में मोला एक ही बात केवल परेशान करत हावे, अउ ओह ये बात हे कि जब भैंस ह पॉटी करत हे, त वो पॉटी ह धीरे-धीरे बड़ा कइसे हो जाथे?